माई तने मिठाइया में से देना, कितना बढ़िया बढ़िया लागत है। लाल पे मिठाई लेके आइल बड़ू, हम देख के कहू का ना देलू हते। खाली मामा खातिर ले आइल बड़ू, हमरा खातिर नहीं खुले आइल। पहले रखिए तो बांध लेबे दे त दे तनी में से मिठाई। अबे घरे खा के हाथ ले पेट में दलिद्रो काटे लागल का? शांति नहीं कर सक, जाके बैठो ने शांति मिठाई बाद में मिली। पहले मामा के राखी बांध लेबे दा। हमरा के तो खाली डांटते रहली, ई नहीं कहती एगो दे दी, लइका ना है हम। उतना मामा थोड़ी खाजी हन, एगो दूगो मिठाइया कहन, बाकी तो बचिए जाई। जतनी होने बैठे माई राखी बांधी तो कहीं हमरा के एगो दूगो दी, जतनी शांति से बैठे। ई नहीं कहत कि एगो दे दी, तब से बैठली बिया बेग पर। मामा बड़न की जल्दी आओ तो नहीं रगिया बनवाए करती। बनवारी भैया, ए बनवारी भैया केने बड़ा हो? हम आइल भनी राखी बांधे खती। बनवारी बनवारी, ए बनवारी भैया, भाभी निकला लो जल्दी। का हमटकी दीदी काय कती चिल्लात रहलू हा? तू आ गइलू? वाह। प्रणाम भौजी। खुशी रहलो रवा लोग का बहनी हेलो जी दोनों बहन। हमनी के अभी आवत हैं सब भौजी, भैया के राखी बांधे खातिर है नहीं असन। आज सोचनी असन 2-4 दिन रहेम सन तो जाम जा। ते जरो हम खती आइल बालो का? दूधू को बेगो उहनु लेके आइल बालो दोनों बहन के हे जा रहेम कुछ दिन। हमरा छाती पर मूंग दली रो दोनों जानी रुक के अब आइल बालो राखी बांधे त राखी बांध के जाए के चाहे कि रहेम लोई। लेकिन अब कोइलो भी का जा सकता, रहिलो त रहिलो का कल जाई। अब हमारा दिक्कत हुई, ई मोटकी बाड़ी तई तो ढेरे ढेरे खाली, हमरा ढेरे ढेरे बनावे के पड़ी। ई गर्मी में केतिया हम खाना बनाए में कब छैटी, तब जाके नुआटी। अब दूधू बहिन आगल बालो मदद करी लो होइले ना। का सोचता रुए भौजी, कुछ सोचता रु का? तोहरे लो दोनों जानी के विषय में तो सोचता नहीं लो। दोनों जानी आइल बड़ो लो, संगे संगे गोले को लेके आइल बड़ो लो। तू लोग रह के तो मटर गस्ती कर बोलो पाए लगी हमानो। बहुत अच्छा करनी हेलो आगनी हेलो तो रहेम लो 2-4 दिन का 2-4 महीना रहेम लो तो जाम लो। हम तो सोचत रहनी है वो लोग फोन करके कहिए ना तो यहाँ के वही से भेज दी, लेकिन वो लोग आगनी हेलो तो ठीक है करनी हेलो। बहुत दिन हो गए ओइला। अब आइल बन लो तो 2-4 महीना रहेम लो, यही जाता नहीं घूम लो फिरम लो खाएम लो। का चिंता बाटे, हमेशा थोड़ी केहू नहीं हर जाला, तीजे पे त्योहार के तो केहू नहीं हर आवेला। ये बाबू भैया लोग कहीं के पड़ी ना कहली तो बदनामी होई नु। इहो लो सोची लोग भौजी एक बार कहबो ना कली है कि तनी रुक के जाई ह। का मोटकी दीदी का समाचार बा? सब ठीक बानू? समाचार तो ठीक ही हुई। अब हे जा आगल बालो तो समाचार तो बल्ले बल्ले बाटे। अब का टेंशन बाटे, अब तो राजे पा आगल बालो बनाए वाला नौकर बढ़ना ही बाटे। भाई बियाह कोई नहीं बड़ा एगो नौकरानी से दिन रात करत रह, एमे का परेशानी बाटे। राखी ना बंधे आइल हलो, पैसा चिट्ठी खाती आइल हलो। जानता लो कि भाई मोटे मोटे पैसा दिहन, एक खाती आइल हलो। कितना चाहिए चल देती, एगो साड़ी ले लेती, 1 किलो मिठाई ले लेती, इतना खर्चा पर्चा ना होई। अब तो रही लो तो मूंग दली लो न छाती पर, खर्चा पर्चा तो होकबे करी। लड़की दीदी ते क्वेश्चन बाड़ी ठीक बाड़ी नु, और पाहुन क्वेश्चन बाड़ा नु वो ठीक बाड़ा नु। ई कनी के ठीक ठीक करत तरसन। हमरा मन करता मिठाई खाए के, ई नहीं कहत कि एगो दे दी त बतियावत रही। तो बतियावत है इनका लोग बात खत्म नहीं के हो, चली फटाफट राखी नहीं चले पाना। अब भौजी माई कहाँ बिया हो? तनी माई कहाँ बिया, तनी भेंट उठ कर लेती। माई बनी छत पर गेहूं सुखावा तनी पिसवावे के बाटे, रुकी बोलावा तनी। अम्मा जी, ए अम्मा जी, दीदी आइल बनी, दोनों दीदी आइल बनी लो भेंट करे खातिर। नीचे उतरी जल्दी, गेहुआ तो कालो सूख जाई, अभी आटा बाटे घर में, रवन नीचे आई जल्दी। एगो काम करो सान, तनी के 3 बजे 4 बतियावा सान, आ हम जा तनी काम करे, तनी खेत में का काम बाकी बाटे, तो हो सकता 2-4 घंटा लाग जाई, तो तनी के बतियावा सान ठीक बाटे। अब हम जाई, हम काम कोई लकाजी बाटे। हाँ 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 ठीक बा, जा जा काम करके आवा, काम कल तो जरूरी बाटे। राखी के टाइम तो दिन भर बाटे, कबो बन्हा जाई। ठीक बाटे, तू जा जा जा। ठीक बाटे। काहो बगना का समाचार बा? ठीक बानू? काहे उदास बड़ो? ठीक है बा मामा, एगो तो मिठाई मांगा तनी त माई देख नहीं के, का जने कब तू राखी बनवाई बा। आ जब तक ले बनवाई ना तब तक ले माई के छुए दी ना। एगो काम करो, चलो खेत में तू हमरे संगे चलो, वो जे काम हम कल जाई त के संगे आओ जाई तो खाई पियल जाई, ठीक बानू? चलो उन्हें बहुत सारा दुकान बाटे, वही जैसे खा लेहल जाई, तन तरह के खेतों घुमा देम। ये सब बढ़िया बढ़िया तरह के मिठाई खिया देम, का चिंता करता है? चलो पक्का खियाई बनू, ऐसन त नहीं के नु कि ले जेबा फिर दिन भर बकट्टा टटाईबा। आ खियाईबा ना, पैसा लगे के डरे। ऐसा नहीं के हो सकत, भगिना तरह के बहुत ही खिया है, भगिना के खियावल जाला तो धन बढ़ेला, तू टेंशन मत ला। चलो ठीक बाटे, तब चला। हाँ दीदी तो बैठी लो, नाश्ता पानी करी लो, तो चल बनी लो, डबल धुआनी बैठी लो। हाँ
प्रणाम माई। आ गइलू, गेहूं सुखा लेलू। हमर बेटी आ गइलू। तारा लोग के देखला बड़ी दिन भई रहला। माई हो माई, कितना दिन हो गइल तारा के देखला। बड़ी तहार याद आवत रहला ए माई। हमरो तारा लोग के देखला बड़ी दिन हो गइल ए हमर बेटी। अच्छा कइलू आ गइलू हा। ये तो मौका होता नी माई बाप से मिले के। बाप रे बाप, तनी घर में का कोनी के पूरा आंख से आंसू के धारा बहे लगले दादा। कबो तो इतना प्यार हमरा से उमड़बे ना करेला जितना इनकरा लोग से उमड़त हवे। करे नी हम, धरे नी हम, कपड़ा त हम धोए नी, देह दाबे नी हम, त हमरा खातिर त इतना आंसू निकलबे ना करेला वे। आइना कुछ करेला लो ना धरेला लो त पूरा लागता कि नदी गंगा जमुना बह जे हन। बेटी हम कितना दुबरा गइल बिया कइला बिना। अच्छा कइलू हा, आ गइलू हा। अभी जरा बुते तारे के भौजाई सेवा पानी करी हन, तू खइया लो, पिया लो, खेलिया लो, खुशी खुशी रहिया लो। तारे लोग के देख के हमर दिल गदगद हो गइल हमर बेटी। माई हो, तारा के देख के हमर दिल बड़ी गदगद हो गइल। कितना दिन के बाद तारा के हम देख ले बानी। मोटके दीदी तनी हटी, तनी हमू माई से मिल ली। ठीक बा, मिल लो माई से। अरे माई हो माई, तू कैसे बाड़ू? ठीक बाड़ू ना? इकरा लोग के रोल धोल खत्म नहीं कब लागत कि बनमास काट के आइल बालो बेटी। कतना रुआई आवता, कतना तनी कोने के बुझात कि रोएम तो अखिया का कही। बस खाली रोए के बाटे, आँख से का करे के बाटे। आँख तो खराब होई तो बेटा तो बोल ही बड़न बनावे खातिर। अरे हमर बेटी कितना दुबर पतर हो गइल बिया हमर बेटी। आ गइल तो ठीक कइलू हा। अबे जा खइया लो, पिया लो, रहिया लो, चलो लो, खाना वाना खा पी लो, आराम कर लो। बनवारी तो गइल ना खेत में, यहाँ शाम तक ले तले तुला आराम कर लो। चलो लो, बैठा जाओ, बतिया जाओ, कुछ दुख सुख करे। तेज खड़ा बड़ी जग तेल लेके आओ। बेटी आवेली सन घरे ते तेल लगाओ। चलाई हमनी के रीति रिवाज है वही खड़ा होके मुंह ताकतिया हमनी के। बाप रे, अम्मी समानो करे के पड़ी का दोनी। अब आइल बालो तो आराम करी लो, नौकरानी बन के खिएबो करेम, अम्मी समानो करेम। बूढ़ियों के तो गंगा जमुना बनने नहीं के होत। रोवत हरी बस रोवते बड़ी वो बरा से। ठीक बा, मजी लेके आवत तानी, तले बैठी लो, बतियाई लो, आ कुछ नाश्तो पानी लेके आवत तानी। जहाँ तारू लो। अरे नोइहन में कुछ देखले सुनले नई खे। अबे जाइल बता बोले पड़ेला तेरा बुझाइबे ना करेला। कहाला पर बुझाला, अपना मने ना सोचेले कि नाना धना दैली सन त तेलो लगावे के चाही, खाना पीना देवे के चाही। तो देखा तारू खड़ा होकर गड़मस्ती करत तारी। अरे छोड़ा माई, कोनो बात नहीं खे। हमनी के कोनो लइका थोड़ी बानी सन। चली हो ना, बैठल बतियावल जाओ। छोड़ी उ सब बात, उ करत तारी अपन करे देखी। उसे तारा लोग देख के हमर मन एकदम गदगदा गइल बा। आज का कही, बहुत अच्छा लागता। तू लोग आ गइल हलो त बहुत अच्छा लागता है। यही ती आवत रहल जला माई के दुख सुख तनी जाने खातिर त ठीक रहेला। ये माई भौजी सेवा हुआ करी लेनु, माने तो दिहिया होइया त जाती लेनु। असन त नहीं नु कि हमनी के देखा के करी ह ना, हमनी के चल गइला के बाद अपन नाला करे लग हन। वही तिया जब मन करेला तब जाते ले, मन करला त छोड़ देबेले, मन करला त हई करेले, मन करला त हउ करेले। कोनो हमार बात थोड़ी मानेले। रहन स्वभाव के ठीक है नु। औरी बबुओ ना आइल का, तनी ओकरो के ले ले तू त तनी रही त अच्छा लगित। कतरा दिन हो गइल बा ओकरा के देखला। आइल बा माई, गइल हवे अपना मामा के संगे खेत में। ओकर मामा कहनी है कि चला तरह के बढ़िया बढ़िया दुकान से सामान खरीदाओ तनी। ई त लालची हइले हटे, चल गइल पीछे पीछे।